दिहले टीकावा सेहुरे हमत जबा सेहुरे हमत जबा बलमुआ कैसे अरे बलमुआ कैसे ते जबा रे छोटी नदी। एक गीत वालों को बड़ी अच्छा लगे। यही धुन पर वो बाझिन औरत माई के दरबार में जाके कहती है कि माई तारा के सभे माई कहेला लेकिन हमरा के माई कहे वाला केहू नहीं कहे माई। हमरा के एगो बेटा दे दे तू तो हमरो के माई कहे वाला एगो हमार बेटा हो जाई। कैसे कौन भाव में कहतरी कि माई तोहरे दिहल हटे सुंदर सजनवा माई तोहरे दिहल हटे सुंदर सजनवा अरे सुंदर सजनवा ललनवा बिना सुना लगे रे माई के गीत सुन के चाची जी के तरफ से बड़ी आशीर्वाद ये श्रद्धा प्रेम कि महतारी के ममता सुन के एगो महतारी के अंदर प्रेम भावना उत्पन्न हो जाए। तुम महतारी के का ना जी यही के महतारी कहल जाला। बबुआ कहतरी ये माई हमरो के एगो बेटा दे तू तो लोग हमरा के बाजी ना कही कौनी भाव में कहतरी सासू अभागिन कहे ननद कहे बाजी गिरे ले अखियां से लो अंश बाबू की तरफ से बड़े बड़े आशीर्वाद भगवान से कामना प्रार्थना सुकामना खातिर करो। बाबू पढ़ लिखे ज्ञानी बनस सासू अभागिन कहे ननद कहे बाजी गिरे ले अखियां से लो हे माई विनती करी ले
चाहे चैत के नवरात्र होके चाहे कुआर के नवरात्र होके हम तार 9 दिन व्रत करिले माई। आ जले तू हमरा के बेटा ना देबू तले तार व्रत करते रह। 9 दिन नवरात्रि असरा लगाई करिल तोहर पूजाई। दादी जी की तरफ से बड़ी बड़ी धनराशि प्रदान बा। माई से करुणा प्रार्थना शुभकामना करम। देवरू राकेश गावस गावेले बसंत बाबा तोहर चरण सिर नवाई। अरे माई तोहरे दिहल हाटे सुंदर सजना सुंदर सजना